गुरु महाराज खन जाओ न भाई, है 100 बीघा जमीन अपने नोमे करा दी। महाराज, वा कठी बात कोनी। अरे। क्योंकि महाराज तो वो है सैन लखावे। हाँ, रस्तो बतावे। और जको सैन हमज गयो, अरे। उनी भवसागर बेड़ी पार है। और सैन किणूं करनी? खमा। जको मिनख सैन में हमजतो होवे। अरे। सैन उसी से कीजिए जो समझे सैन में सैन। सैन। नहीं समझे सैन में उससे कीजिए वैण। वैण। नहीं समझे सैन में वैण में ऊण कोई लेण है न कोई देण। देण। अरे। तो महाराज के सतगुरु सैन करवा री दीनी। दीनी। आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे पर जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। फिर महात्मा लिखियो है। अरे। के कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? कुण करे? अरे। देवता हुए। खमा। राष्ट्रपति करो, प्रधानमंत्री करो, माँ देवीजे। अरे। माँ कया करे मोटे ने। खमा। देवताओं में मोटा ही मोटा देव महादेव। और महादेव सबूं बेगा राजी होण आळा देवता महादेव है। महादेव। अरे। जो आप इतिहास उठान देख लीजो। खमा। जित्ता जित्ता राक्षस वृत्ति रा राजा होया, हाँ। वे सब महादेव रा भक्त होया। अरे। अब राजा रावण है, खमा। जरासंध है, अरे। बाणासुर है, खमा। भस्मासुर है, अरे। एड़ा है हुजरियोड़ी औलाद हेंग महादेव रा भगत। अरे। क्योंकि महादेव बेगा राजी वे। खमा। जो महादेव रे मोटा ही मोटा बेटा है कुण? कार्तिक स्वामी। कार्तिक भगवान। अरे। जो कवि है लिखियो है। खमा। कि कार्तिक है बेटो मोटको। अरे। कार्तिक है बेटो मोटको, अरे मोरिये री सवारी करे। अरे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में जिणसूं मारो नाग डरे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? महादेव के। खमा। मने तीन लोक रो नाथ के। अरे। पण मारे घरे एड़ी पंचायती पड़ियोड़ी है। हाँ। उणरो फैसलो कुण करी? आप महादेव रे मंदिर में जान महादेव रो परिवार देखजो आप। अरे। सब है आप जणो विपरीत बुद्धि रा जीव है। खमा। क्योंकि मोरिये रे नाग रे बणे कोनी। बणे नी। अन बळदिये रे शेर रे बणे कोनी। अरे। उण टाइम है। खमा। महादेव के मने तीन लोक रो नाथ के। हाँ। पण मारे घरे पंचायती पड़गी, इणरो फैसलो कुण करी? तो के भळे। अरे। के गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। ए गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर ने नुकसान करे। के मारे लाडका बेटा है कुण? गणेश भगवान। गजानन जी। अरे। अरे संसार में खमा। कोई मांगलिक कार्यक्रम में। अरे। आप देख लीजो। खमा। कोई भी मांगलिक कार्यक्रम में, मकोन रो मोरत है। अरे। कोई जागण है। खमा। ब्याव शादी है। अरे। जितो भी है। हाँ। उणमें सबूं पहला पूजा किणी वे? गजानन जी री। वे को है? गजानन जी री सबूं पहला पूजा वे। अरे। जो महादेव के हूँ बाप तो बैठो। खमा। दुनिया बेटे ने पहला पूजे। पूजे। तो मारो जीव ठाडो है? हाँ रे कोनी। गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर ने नुकसान करे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। अरे। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? बड़े। बड़ा। महापुरुष के। खमा। कि मारे सवारी है नौंदिये री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर, जिणसूं मारो नौंदियो डरे। महादेव रे सवारी कांणी? नौंदिये री। नौंदिये री। खमा। और देवी रे सवारी? सिंह री। शेर री। हाँ। और शेर रे नौंदिये रे आपस में बणे कोनी। बणे कोनी। कवि लिख्यो भी है, रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। ए रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। अरे। अत्रंबा सुत मन ओखड़े सामर्थ तेरे पास। रीरी कया करे किने? चिरमी ने। चिरमी ने। अरे। और कंसन के किने? होने ने। अरे सिरमी रो भाग है। हाँ। होने हाथे तुले। तुले। अरे बळदिये रे शेर रे तो आपस में बणे ही कोनी। हाँ। पण अर्धांगी महादेव है। खमा। आधो है भाग शक्ति रो न आधो भाग शिव रो। शिव रो। शिव रो भाग है उठने नौंदियो ऊभो है। अरे। शक्ति रो भाग है उठने सिंह ऊभो। और वो नौंदियो शेर रे है, देखो हींग बावे बेटियों। हाँ, घड़ी घड़ी। वो शेर कह रे थारी आ हिम्मत। हाँ। मारे हमें बेटी करे। अरे। लेकिन त्रिलोकीनाथ बीच में ऊभा है, जणो मारो वश पहुंचे कोनी। पहुंचे कोनी। बीजो थू रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। त्रंबा सुत मन ओखड़े। हाँ। त्रंबा गाय रो पर्यायवाची शब्द है। अरे। और सुत के बछड़े ने। खमा। त्रंबा सुत मन ओखड़े सामर्थ तेरे पास। पास। उण टाइम। अरे। भळे लिखे। खमा। कि मरिए पसु री लावे सामड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। करे। अरे बिसू डाल मने दूंदूणे, बोलूं तो ही मारे मार पड़े। महादेव रो वाद्य यंत्र है काई? डमरू। डमरू के मारो दुख होणो, मारे कितो टेंशन है। हाँ। मरियोड़े पशु री सोमड़ी ला। अरे। अन मारो हिणगार करे है। पछे मने बजावे। हाँ। जणो दोई पाड़ू मारे मार पड़े। मार पड़े। मरिये पशु री लावे चामड़ी, जिण सूं मारो सिणगार करे। अरे। अरे बिचूं झाल मने दूं दूं ने बोलूं तो मारे मार पड़े। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पूळो माई झाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? फिर केवे। खमा। भगवान महादेव रो वाद्य यंत्र भळे काई? हंख। वो हंख के मारो टेंशन हुणो, मारे कितो दुख है। अरे। हंख के असल दाळीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। हैं, असल दाळीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बैन मारी घर घर फिरे। दाळीदर हूँ दाळीदर नाम है किणो? हंख रो। हंख रो। अरे। अब कहूँ केड़ो हंख वे जेड़ो। हाँ। हंख रो दाळीदर नाम है। अरे। लेकिन शंख के मारे में वा ताकत है। खमा। जेके इतनी ताकत है। अरे। मारी आवाज वे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वेणो पड़े। हाँ। भगवान इंद्र ने राजी वेणो पड़े। खमा। मारे में वा ताकत है। अरे। हेम सुता पद कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। अरे देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। हिमाजल री लड़की। पार्वती जी। पार्वती जी रा पति। महादेव। और कर नाम। हाथ रो। दध नाम। समुद्र रो। अन समुद्र रो बेटो। हंख। हंख। खमा। और हंख री आवाज वे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। अरे। और एक दिन तो हंख है नी। हाँ। उणी बहन है कुण असला जी? लक्ष्मी जी। सीप। हाँ। सीप हंख ने के। खमा। के थारे शरीर में गोंठो कीकर है? हाँ। अन यो दुबळो पतळो कीकर होयो? थाकोड़ो घणो है। तू थाकोड़ो घणो है। हाँ। अन अपणे परिवार में, इतना मोटा मोटा परिवार में। हाँ। अन थारे दुख केनो? केनो? बस सीप के। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। अरे सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगणी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी है। अरे थारे केणू गांठो पड़ी? हाँ। समुद्र जैड़ा बाप है। अरे। चंद्रमा जैड़ा भाई है। भाई है। लक्ष्मी जैड़ी बहन है। बहन है। अन थारे गोंठो कीकर पड़ी? हाँ, मोटा मोटा है घर में आपोरे। आपोरे घर में बड़ा बड़ा। हाँ। वो हंख के जके रो टेंशन है। हाँ, दुख उरो ही है। दुख उरो ही, मोटापणे रो ही दुख है। हाँ। के क्यों? खमा। के समंदर बाप है। अरे। पण मंथन कियो। अरे। खारो जहर। चिड़ियो सांस भरे कोनी। इण बात रो मने बहुत ही टेंशन है। बड़े। हाँ। केवल ये लक्ष्मी बहन है। खमा। पण इणी आदत खराब घणी। खराब है। हाँ, एक जगह कठे स्थिर नी रे। घर घर घणी फरे। हाँ। चंद्रमा भाई है। खमा। पण कोई रो भाई छोटे हूँ वे मोटो। अन ओ भाई मोटे हूँ छोटो। इण बात रो मने बहुत ही टेंशन है। टेंशन है। तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बिंद देख दुख सही है। अरे। चंद्रकला धिक चोट लवु, लक्ष्मी वा रोकी रहन एक घड़ी है। घड़ी है। अरे शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। और टेंशन कर कर मारे गोंठो गोंठो पड़ियोड़ी। जणो कवि लिख्यो है। खमा। असल दाळीदर नाम म्हारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। बाप को पाणी कोई नी पीवे, बहन म्हारी घर घर फिरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पूळो माई झाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? तो कि बड़े। अरे। उण टाइम माता पार्वती जी के। खमा। थे इयों रो हेंगों री हुणियो। हाँ। मारो टेंशन हुणो। हाँ। मारे कतो दुख। दुख है। के कोरो? हाँ। कवि लिख्यो है। अरे। 11 मूंडा है बाप बेटे के, बारू हाथी पेट भरे। भरे। 11 मूंडा है बाप बेटे के, बारू हाथी पेट भरे। भरे। अरे वो घर को धणी बैठो धूणी माथे, काम रती रो ई नी करे। 11 मुख। खमा। पांच मुख महादेव रा। अरे। और सब मुख कार्तिक स्वामी रा। हाँ। किता? 11। अन बारवो हाथी। हाँ। कुण? गणेश। गणेश जी। अरे। इयों रे पेट मोटो घणो नु तो जिमार जिमार परी थाकी इयों ने। थाकी। अने घरां धणी है। हाँ। धूणे माथे बैठा रे। अरे। अन एक रत्ती रो हियारो है कोनी। लोटी रो हियारो नी है। हाँ, लोटो ही को भरे नी। यूं। हाँ। के 11 मूंडा है बाप बेटे के, बारो हाथी पेट भरे। भरे। अरे वो घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रत्ती रो ई नी करे। नहीं करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पूळो माई झाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? पण महादेव। अरे। जिको ने महाकाल के। खमा। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। चांडाल का। हैं, अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महा काल का। काल रो। महादेव रो भक्त वे नी, हाँ। ने काल नेड़ो नहीं आवे। इण वास्ते महात्मा कवि लिखे। अरे। कि सुख दुख तो आवे और जावे। जावे। हुक अने दुख। अरे। ए दोई भाई है। ए भाई। हाँ, जोड़ो। छोटा मोटा। हाँ। हनुमान प्रिंस सेनो ज्यों। ए दोई छोटा मोटा भाई है। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। माया। तीजो सुख बसना सुख नारी। नारी। चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। कारी। पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े। जोड़े। छठो सुख ए राज में वासो। वासो। अन हातवो सुख वैकुंठों में वासो। ए हात हुक। हाँ। तो हुक है तो पाड़े एड़ो नैनो दुखी है। हाँ। अड़िए जेड़ो। हाँ। के पहलो दुख हाथ में होको। होको। दूजो दुख परायो जोखो। जोखो। तीजो दुख फळिया को झाड़। झाड़। चौथो दुख पराई राड़। राड़। पांचवो दुख पुत्र वे जुआ। जुआ। छठो दुख फळे आगे वे कुआ। कुआ। अन हातवो दुख नार कुलक्षणा नार। नार। ए हात दुख। हाँ। सुख दुख तो आवे और जावे। जावे। अन धूप छाया वाला खेल करे। अरे। हैं, सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। अरे। अरे हरि करे सो खरी ओंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। पार करे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पुळू माई जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? कुण करे? खमा महाराज। महादेव। अरे। एक भगत रे मां डोकरो होया राजी। हाँ। भगत मांग। हाँ। भगत हो असला थोर जेड़ो। होशियार के भोळो? भोळो ही हो। हाँ, यो। के बापजी कहूँ मांगू? अरे। थे मारे राजी हुया वो नी, हाँ। तो थोरे देणो वे जको देवो परो। महादेव रे गळे में नाग हो 9 हाथ लंबो। अरे, अरे। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ो है गोम रे घणो। घणो। ओ लेन गयो घरे। अरे। लुगाई के आवो काळिंदर कठूं लायो? लायो है। के गेली काई लावे, ओ तो गॉड गिफ्ट है। हाँ, इनाम है। ओ तो भगवान रे दियोड़ो इनाम। हाँ। तो के एड़ो इनाम आपण को सहीजे, थे पाछो देन आओ। अरे। वो पाछो गयो महादेव रे मंदिर में जा भगवान भोलानाथ री स्तुति करी। अरे। भगवान पल खुली। अरे। भगवान के बोल भगत, के बापजी राजी हुया तो आ माया थोरी लो। पाछी। पाछी। हाँ। तो के मने कोई धन माल दो। हाँ। डोकरे झोली में घालियो हाथ। अरे। हंक काढ़न दियो। खमा। के घरे ले जा। हाँ। पांच अगरबत्ती कर। अरे। और शंख बजा दे। हाँ। तू मन में साई जो कोई थारे काम हो जाई। इणे के न्याल हो गया। हाँ। ओ हंक इण हाथ मूं इण में लेन, इण हाथ मूं इण में। मंदिर निकलियो बारे। खमा। बेते बेते विचार कियो, हंक थे देखजो कठी मंदिर में एक वे तो। हाँ। हाडके जेड़ो दिए। अरे, धोळो फट। महादेव के मोंगी तो कोई घणी होई। हाँ। अने इण हाडके कहूँ होई। अरे। जेड़े तो महादेव री आकाशवाणी हुई। अरे। कि भाई तू सावतो जो कोई काम थारे हो जातो। अने हमें घणी होई। हाँ। पण एक काम हो गयो भाई। तो? हमें थारे काम होई, वो थारे पाड़ो रे थारो ही डबल होई। हाँ, दुगणो। इणे के माळा मैं फेरी। फेरी। डोकरे ने राजी मैं करिया। किया। अने पाड़ो ही न्याल होई। हाँ। बजाऊं ही कोनी। ए लो। घरे लुगाई ने हंक ले जान दियो, कठी गूदरो पड़ में गाद दे। हाँ। भूले पोंतरे फूंक कदी भरजे मती। देजे मती। हाँ। ओ तो गयो परो कठी मजूरी करवा। अरे। बरसात रो मौसम हो। खमा। 2 महीना कठी मजूरी माथूं घरे आयो कोनी। अरे। अन अठीनूं एक झूंपड़ी घास फूस री बणियोड़ी। हाँ। बरसात वे टपके घणी। अरे। इणे के रे भोलानाथ राजी हुयोड़ा। खमा। अन हावी फोड़ा देखो। देखो हो। शंख निकाल बारे। अरे। पांच कीधी अगरबत्ती। अरे। अन वो शंख धु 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 बजायो। अरे। डोकरो होया राजी। खमा। आंगणे रे मों मोरां री बरसात हुए। अरे। लुगाई के बापजी घास फूस री झोंपड़ी है। अरे। मोरों ने कहूँ माथे में लूं बापजी। हाँ। डोकरे री कृपा हुई। खमा। पक्को बिल्डिंग बणने तैयार। पण पाड़ोइयों रे डबल वे। हाँ। पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। वो 2 महीनों पाछो गांव में आयो। खमा। असला जी गांव री लोकेशन चेंज। इणे के बीजे गांव में आयो रो, कहूँ बात? अरे। इणे के आ खेजड़ी ऊभी। हाँ। ओ बावळियो ऊभो। ऊभो। ए लोण तो हागी जे। गांव तो होई जे। हाँ। पण इणे के वोन मती हो। हाँ। लुगावड़ी हंक बजा दियो। अरे। ओ गेट माथे। खमा। फळे माथे झोंपे माथे गेट माथे जाइन हेलो करियो आपरी लुगाई ने। अरे। के शंख बजायो। खमा। लुगाई राजी होयोड़ी के हाँ, बजायो न काई कियो, भोलानाथ राजी होयोड़ा। अरे। अन फोड़ा देखो। हाँ। तो के मने दे हंक। हाँ। लुगाई देखियो धन माल तो मैं घणी मोंगियो। मोंगियो। पण मारी उतावळ में हाँ। धीणो कई मोंगियो कोनी। तो मारा घराधणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। पांच फेरी अगरबत्ती कर दु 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 शंख बजायो। खमा। डोकरो होया राजी, भगत मांग। अरे। ओ के बापजी कहूँ मांगू? हाँ। मारे घर जके नव बेरा खुद जाणा सहीजे। ए लो। 1 मिनट में तो कोई जेसीबी मशीनों लागी। अरे। उणने तो बेटा नव खुदिया। खमा। पाड़ोई रे डबल वे। हाँ। पाड़ोई रे घर जके 18 18 बेरा। अरे। बेरको के बापजी मारी एक बाजार बंद हो जाणी चाहिए। हाँ। मारी आंख फूट जाणी चाहिए। खमा। उणी तो बेटी एक फूटी। हाँ। पाड़ोई रे डबल वे काम। अरे। पाड़ोई है भीतों पकड़े जेड़ा। खमा। बेरको के बापजी मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। बेरको के बापजी मारो पग कट जाणो सहीजे। खमा। पाड़ोही ने डबल वेगे। अरे। पाड़ोही तो हेंग डूला वे ज्यों। हाँ। घुड़के ज्यों ही बारे 18 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुख दुखी नी है। तो? इतरो पाड़ोही रे हुक दुखी है। हाँ। कि आपणे तो दुख किस्मत में लिखियोड़ो ही है। पण बेटो पाड़ोही होरी रोटी क्यों खावे? हाँ। इण बात दुनिया बहुत दुखी है। टेंशन घणो है। हाँ, डॉक्टर कन जावे तो के थने टेंशन। हाँ। टेंशन केनो? अरे। अरे मिनखों रो हुक then tension. हाँ, भाई। पापी पुण्य नहीं कर सके, जीव अस जस नहीं लेत। लेत। और जैसे हड़वा खेत में, नहीं खावे नहीं खावण देत। देत। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो। बोल श्री राधे मात की। बोलो भादरी आराय की, आई मात की, नखत बनासा की, बालाजी महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की, विश्वकर्मा भगवान की, जम्भेश्वर भगवान की, वीर तेजाजी महाराज की, अनंत कोट संत महात्माओं की। एक भजन आपरे बीच में और प्रस्तुत करूं, उणरे बाद में हनुमानपुरी जी आपने दो भजन सुणावे। रामचरण महाराज को। और कठिन त्याग वैराग सूता सिंह जगाविये, उड़े पलीता आग। उड़े पलीता आग। चार खोंडे री बेणा, काजळ के घर मां उजळे कपड़े रहणा, उजळे कपड़े रहवणा, बस नहीं लगण देणो दाग। रामचरण महाराज को और कठिन त्याग वैराग। प्रेम न वाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। जे प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाय। जे प्रेम हाटां बिके वो सिर साटे ले जाय। डाबर मनड़ो डाब ले, थारो तिगरो ही मिट जाय। लाल की वश में राख ले तो धींगाणा मिट जाय। राजपुरिया से राजी नहीं और नहीं काकोणी कोड। लूणी वश में राख ले तो सतलाणा मत छोड़। सतलाणा मत छोड़, दूधिया वैसी काया। कत गए बालम दास, वे रमता बासर नहीं आया।